श्रीमद्व्यासकृता श्रीभगवतीस्तोत्रं जय भगवति देवि नमो वरदे जय पापनाशिनी बहुपलदे जय शुम्भनिशुम्बकपालधरे प्रणमामि तु देवि नरार्तिहरे जय चन्द्रदिवाकरनेत्रधरे जय पावकभूषितवक्रवरे जय भैरव देह

जय जयसागरगामिनि शम्भुनुते जय दुःखदरिद्रविनाशकरे जयपुत्रकलत्रविवर्धिकरे जय देवि समस्तशरीरधरे जय नाकविदर्शिनि दुःख हरे जय व्याधिविनाशिनि मोक्षकरे जय वाञ्छितदायिनि सिद्धिकरे ಏತದ್ ವ್ಯಾಸಕೃತ ಸ್ತೋತ್ರ ಯಹ್ಪಟೇ ನಿತ್ಯಂ ಶುಚಿ ಗೃಹೇವಾ ಶುದ್ಧ ಭಾವೇನ ಪ್ರೀತ ಭಗವತಿ ಸದಾ ಇತಿ ಶ್ರೀ ವ್ಯಾಸಕೃತ ಶ್ರೀ ಭಗವತಿ ಸ್ತೋತ್ರ ಸಂಪೂರ್ಣ ಈ ಶ್ಲೋಕ ನಿಮಗೆ ಇಷ್ಟ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಈ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ಈ ಚಾನೆಲ್ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡೋದನ್ನು ಮರಿಬೇಡಿ ಹಾಗೆ ದಯಮಾಡಿ ಈ ಶ್ಲೋಕದ ಬಗ್ಗೆ ಕಾಮೆಂಟ್ಸ್ ಮಾಡೋದನ್ನು ಕೂಡ ಮರಿಬೇಡಿ ಧನ್ಯವಾದಗಳು